नैना के आंगनवा बहुलवा राघो कोई सखी गावेली कोई रे बजावेली गौरव सिंह सौरव सिंह यश कुमार जी की ओर से देखिए 151 रुपया पुरस्कार नमस्कार आशीर्वाद की प्रतीक्षा भगवान से प्रार्थना पद प्रतिष्ठा में 4 चांद लागत रहो राजा बन के राज करत रहो आई हो पहुनवा राधा कोई सखी गावेली कोई रे बजावे कोई रे सखी रखेली बादलवा बहुनवा कोई रे सखी रखेली बादलवा बहुनवा बोला के अंगना में देखी धोती पहनावल जाला भावर और घुमावल जाला भावर के घुमावेला अनिल भैया तब भावर लड़की के भाई यानी लड़का के साला दुल्हा के साला भावर घुमावेले राम जी के साला के नाम रहे लक्ष्मी निधि जी तो उन पर खोज होला अनिल भैया केने गईले लक्ष्मी निधि सारा जल्दी भावर घुमायो है रात भर के जागर दूल्हा अरे मारवायाला सायो है रात भर के जागर दूल्हा मारवायाला सायो है एक बाद कन्या के बोला के कन्यादान के विधि स्टार्ट होला तो कन्यादान ऐसा दान हो लाखों रुपया दान कैला के फल मिलेला एगो गौ दान कैला में हजारों गौ दान कैला के फल मिलेला एगो कन्यादान कैला में बड़ा ही विचित्र माहौल बनेला वो बेड़ा अब बेटी या बाबूजी के बीच में संवाद होला सवाल जवाब होला का होला अरे की जंघिया बैठवला
किया हम रहने पापा चोरानी से रे चटानी किया हम सभा में पापा पगड़ी राउर कौने करनवाए पापा धिया बाके हो तेजानी बेटी के सवाल के बाबूजी के पास जवाब ना रह जाए, लेकिन कहे नाही तू रहलू रे बेटी चोरानी से रे चटानी अरे नहीं तू सभा में बेटी पगड़ी मोरा झूलू लेकिन क्या दुनिया तेरी ताए बेटी